जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन, स्वागत है आप सबके हमर अपन यूट्यूब चैनल म। बड़े मन ला प्रणाम, छोटे मन ला प्यार, जय श्री राम। अभी सुबह के 6 बजत हे, तो सुबह सुबह के जो नींद रहथे ना, खुले नहीं, लेकिन हमर यहाँ संडे हो या मंडे, हमर घर रोज बनथे भात साग यानी कि खाना। तो मैं चलें सीधा उठ के मुँह धो के किचन में। और संगवारी हो, मोर वीडियो ला पहली बार देखत हा, मोर चैनल में पहली बार आए हा, तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। सुबह सबसे पहले खाना बनथे, तो ओकर बाद ही नाश्ता पानी बनथे। तो यहाँ मैं एक बार आगे ना झाड़ू उड़ू लगा के साफ कर लेहन किचन ला। वैसे तो रात के सोए से पहले मतलब साफ करथन किचन ला, ओकर बाद लेकिन फिर भी सुबह फिर से झाड़ू लगाथन, झाड़ू लगाना पड़थे, साफ उफ करना पड़थे। तो यहाँ झाड़ू उड़ू लगा ले रहेन। फिर ओकर बाद मैं हर ब्रश व्रश कर लेहन। फिर ओकर बाद गैस ऑन करेन, फिर अन्ना ला बैठा दे रहेन। काहे कि सुबह सुबह पापा ना खाना खाथे और टिफिन लेके जाथे, टिफिन में मतलब खाना ही लेके जाथे, केट्टा शाम के आथे। तो अभी आज मतलब बनात हूँ मैं मखना और आलू और बरबट्टी यानी झुनगा, झुनगा के मिक्स सब्जी बनाहा। और एती देखा सब्जी बनत हे और एती मैं अन्ना बैठा दे हूँ, तो पानी हर अभी ज़्यादा गर्म नहीं होइस, मतलब उबलिस नहीं है। तो यहाँ से मैं पानी निकाला, काहे कि मैं रोज़ सुबह खाली पेट गुनगुना पानी में नींबू के रस डाल के पीथों। और जैसे ये वाला पानी नहीं पियो, गर्म पानी, तो ग्रीन टी पीथों। तो अभी ग्रीन टी नहीं है मोर पास, तो मैं नींबू रस और गुनगुना पानी अभी पीहा। और देवांश भी उठ गे रहिस, ब्रश कर ले रहिस। तो देवांश का है ना, सुबह उठथे, फिर ओकर बाद ओला बिस्किट चाहिए, कुछ ना कुछ चाहिए खाए बर। तो ये बिस्किट दिखत हे, तो क्रीम वाला बिस्किट है, सिर्फ अंदर के क्रीम ला खा ली, चॉकलेट वाला बिस्किट ला नहीं खात रहिस, छोड़ देत रहिस, तो ओला जबरदस्ती खिलात रहिन, क्योंकि आज फिर स्कूल भी जाही। फिर मैं नींबू पानी पिए के बाद ना 1 घंटा बाद कुछ भी फल खाथों, जैसे आज अंगूर है तो अंगूर खाथों, जैसे कुछ भी फल मिले, सेव, केला या फिर चुकंदर या फिर खीरा भी खा लेथों। ओकर बाद मैं आज चीला बनाथों, तो चीला में सबसे पहले बनथे हमर घर रोटी बनथे चीकू बर, तो यहाँ खा लिस हमर मिट्ठू रोटी। ओकर बाद फिर मैं बाबू बर बनाहा चीला, फिर बाबू ला भी खिलाहा, काहे कि बाबू के अब स्कूल जाए के टाइम आ गिस हे, मतलब टाइम हो गे हे, अब स्कूल जाथे ओहर, अप्रैल ले चालू हो गिस हे ओकर स्कूल जाना। तो अब ओला भी मैं चीला रोटी बनात हों, ओकर बाद खिलाहा, फिर ओकर बाद फिर टिफिन भी बनाना है अलग से, टिफिन भी पैक करना है। और ओकर बाद यह रोटी देत रहेन तो नाटक करत रहिस, लेकिन बाद में यह पूरा रोटी खा ले रहिस। यहाँ रोटी खाए में नाटक करत रहिस, लेकिन रोटी खा लिस। फिर ओकर बाद माँ तैयार कर दे रहिस एला स्कूल जाए बर, और मैं नहा धो के हो गे रहेन रेडी, काहे कि आज मैं जहाँ मंदिर भोलेनाथ के, शंकर भगवान के मंदिर जहाँ आज। फिर ओकर पहले ना मैं बाबू ला स्कूल छोड़े जहाँ, छोड़ के आहा, ओकर बाद ही मैं फिर मंदिर जहाँ। यहाँ देखा बाबू हो गिस हे रेडी, तो स्कूल ले छोड़ के आ गे रहेन। फिर ओकर बाद मैं कपड़ा ला सुखा लेहेन, घर में पूजा उजा कर लेहेन, फिर मैं गे रहेन देवांश के पापा के साथ में मंदिर। और जब मैं स्कूल ले छोड़ के आना है तो यहाँ देखा तो पति देव खात हे कढ़ाई में खाना, तो मैं वीडियो बनात रहें तो नहीं नहीं मोर वीडियो मत ले ऐसे बोल के शर्मात रहिस। फिर ओकर बाद मैं भी नाश्ता कर लेहेन, तो चीला बना रहेन और चटनी और जो सुबह सब्जी बना रहेन ना, तेमे मैं खात हूँ। फिर ओकर बाद ना देवांश के पापा में ना 10 बजे देवांश के स्कूल गे रहेन, ओकर जो एडमिशन कराए रहेन तेकर रसीद नहीं दे रहिस ना, तो आज बुला रहिस तो गे रहेन, तो बाबू हमन ला देख ले रहिस तो बहुत रोत रहिस, लेकिन मैम मन बोलिस कि मैडम मन जो रहिस ओमन बोलिस आधा घंटा बाद छुट्टी होही बोल के, तो हमन वापस घर आ गे रहेन। और बहुत रोत रहिस ना, लइका ला मैं रोत देखे ना तो बड़ा लागत। फिर देखा 10:30 बजे ले गे रहेन तो रोत रहिस हे। आज मैं पहली बार एला स्कूल छोड़े गे रहेन, कल पहले का पापा अउ ओकर दादी जाथे, ओकर स्कूल बैग बोतल मांगत रहेन तो नहीं देत रहिस मोला। फिर यहाँ बाबू खाने वाला है खाना, स्कूल ले आ गिस हे तो। और बाबू के खास बात ये है कि सलाद बहुत अच्छा ले खाथे, और सलाद में प्याज भी खा लेथे, मूली भी खाथे। और यहाँ देखा सब। मोर वीडियो कैसे लगे संगवारी मन, कमेंट करके जरूर बताइयो। मोर वीडियो ला देखे बर दिल से धन्यवाद।